रहा मैंने हम कहाँ जाता नहीं तरह से बता के जाई। तू हमार बाप हो ना। कहा था कि वहाँ से कुछ लोग आवता। वहाँ से कहाँ से रे? अरे जहाँ हम सौदिया सेट नहीं के भइल ओहिया से आवत दहेज के पैसे देवे खातिर दीवारे पर रह। नया नया हित दहेज के पैसा देवे आवता आ गर्जियन के पता नहीं के तोरा कैसे पता रे? पता चली ना जइया से दिन धराइल बा तइया से वही लड़की से बतियावत रहता रातो दिनो भुनुर भुनुर 2 बजे रात ले बतियावत आवे नतिया। सरऊ दहेज के पैसा जौन तय बा उ मिली कि तेरा कान तो फोन सटौला से सब दहेज के पैसा लाड़े में मिली। सुन लो सरऊ दहेज के पैसा जौन तय बा में से 8 आना अगर जे कटल तो तेरा के झाट से झटिया के फेंक देम। तिलक में को चिरकुटो ना चढ़ दे। गोजो मर्द हाला करत रहलो माने एबरा कौन लइका लइकिन देखो सब बतिया। हेलो हां बाबू। अरे बहन चोद ये सरवा के रंग चिन्हात नहीं खे बुझाता दहेज के पैसा 10 दिन पहले ही लेवे के पड़ी। पैसा होके चाहे पलंग पट्टीहार सब 10 दिन पहले ही ले लेम ना तो ये सरवा के जौन रोहन बा बुझाता फ्री में माथे मोड़ चढ़ावे के पड़ी एकरा। काहो मदन लड़की देख दाख के शादी सेट करवा देहनी आ दिनों उतरवा देहनी आ जब लेनी देनी के बारी आइल हो त ना तू पूछल हो ना सरवा बेटिया ला पूछलक हो कुकुर बानी का हक दला बिना पदले हमरा पते नहीं के त तहरा के लार में से बता दी। लड़का लड़की दोनों बतिया तारा से एने के बात ओने के बात एने हो जाता बिचवनिया के लारे पूछता। प्रणाम प्रणाम बिना जानकारी देले दुआर पर आइल बानी। जानकारी देले रहती तब न कुर्सी उर्सी और नाश्ता के व्यवस्था हम करैती। का बुटेली अगुआ तू ना बतैले रहल का इनका के हमरा से जिन बहन चोद बोल देलन त कॉल कहंडी लुखार के गाड़ी में हुड़ देम। अरे समझी जी हम नाश्ता करे नहीं आइल नाश्ता अपना गाड़ी में ठूस ली 2 लाख रुपया कैश बाकी रुपया जोन बा तो तिलक के दिन मिले। क्या माल है यार। होय देखी जितना सजोर से पैसा के धइले बानी उतने सजोर से वो बेटिया के धर है। हमरा कहे के मतलब घर में इज्जत से रखेम ओकरा एको ठो परेशानी ना होई। अगर ओकरा एको ठो परेशानी भइल तो रउआ हमरा के जेल में डाल। जेल का महाराज अपना लड़की के जंगल सरदा हम पुरैनी रउआ पूरा है ठीक बा हम चलतानी तिलक के तैयारी करे। अरे तैयारी का ना रात के डर बा ना बरसात के डर बा दिने दिने तिलक बा। अच्छा ठीक बा फरना। हेलो बाबू कहता नहीं कि दुआर पर आ गइल बालो लेनी देनी के बात ओकरा बाद एक दूसरे के कोरा में धो के सुतल जा। सब छोड़ो ये बताओ का होता। हाँ तो मेहंदी छापे के केकरा नाम से? पागल हो का तारा से बियाह है तेरे नाम के मेहंदी छापे। अरे जिया जाए मेहर मौगा अभी 2 कोस दूर बिया तब तोरी हाल बा जइए घरवा में आ जाई तो का सास ससुर के सेवा करी रे तोरा चटला से टाइम मिली तब हेलो रोका तनी। अरे माई मार के भाग गई दूर बतिया देख लो तो। हम यहाँ का सुतला रात में 2 बजे रात के तोरा के टांग के खटिया सहित हम यहाँ लेके आइल बनी। रे साला हम तोरा कल में ये दोगला प्यार कइलुस करार कइलुस एक बेरा हमरा दही में रही डाल के दूसरा से बियाह करत रे। दही में रही डाले बानी तो कोनो फ्री में डाले बानी ओकरा बदला में हम का देले बानी भुला गइले उ त हमर पापा अपना मन से करावत रहे तो हम का करी। तो तोर पापा अपने मन से करावत रहन तो इसे का भइल हम बार-बार फोन करते त हमर फोन काहे काट देत रे। चल ई माटी उठा के हमर मांग भर। ए पसवे हमर तिलक बा तोर काहे मांग भरी? तू क्रिया कसम काहे खइलुस हमरा साथे? खाई लेबे खाती के मार दोगला के। ए समधी जी तनी हने आई। प्रणाम प्रणाम कहता नहीं
नहीं कि सबे तिलकरुआ लोग आ गइल बा। ऊ तो हमरो लौकता कि सभे लोग आ गइल बा, लेकिन दहेज वाला सामान नहीं खे लौकत। अरे दहेज के सामान साइकिल से ना ट्रक से आइल बा। ए बबुओ, दहेज वाला सामान उतार के लियाओ सो। इनको देखे देखे छाती फाटता। ए महाराज, ना पलंग लौकता ना पटिहार, तिलक पे चढ़ाएम का अपनार। आर तो ना, लेकिन मच्छर मारे जरूर सामान चढ़ाम सो। हई विदेशिया मच्छरदानी हेलो हई दहेज में 5 लाख रुपया आ एगो मच्छरदानी विदेशिया देले बानी। रउआ अपना बेटा के सूते खातिर पलंग पटिया नहीं खरीद सको। और बेटा से हमरा बेटी के बियाह होता, उ तो पलंग पर सुताई करी। ना सुताई तो कोनो बात नहीं है। हई अपना बेटी के मच्छरदानी हम देता छत पर लगा के टांग चियार के पटा जाई। जब छत पर टांग पटा जाई त पार के पानी कहां जाई? तोरा ससुर जी के घर में ए का खाली मच्छरदानी पे अपना बेटा के जवानी ना बेचे। कौन ऐसन बाप है जोन खाली मच्छरदानी पे अपना बेटी के तिलक चढ़ाई? इनका रुपया चाहे कैश आ फ्री में चाहे पलंग आ पटियाट गैस। पैसा कइले बार लो, पैसा तार को हम खा गइल बानी। दू जोरवा प्रोग्राम बोलले बानी, आई चली देखाओ तनी कितना महंगा बा। चली चला गौर करे देता सब आम भोजपुरिया समाज का हम चुनौती और व्यास कोटि कोटि नमस्कार प्रणाम करता हूँ। सराइल वालों तिलक पर चढ़ावे मच्छरदानी। हाँ ओके भक्ति भजन में लागे के बा बबुआ। चलते चलते माई के दरबार में चले के बा। शारदे माई के दरबार में लइका गइल बा। कैसे ई के हो? हां ई चमारा माई है ई राउर माई है, तहार माई है। बड़ी सुंदर लय लागता। कौन इनकर रहनिया देखी, अरे इनकर रहनिया देखी जीवा जाला जरी। बुकवा बोलत नइखे हो, बुकवा बोलत नइखे। आ कतनो देखाई हरी हरी, बुकवा बोलत नइखे। ये कहे के बा ई नइखे कहे के। कौन चीज कहे के बा? एह बेरा के समय हो गइल बा, ज्यादा भक्ति भजन कइला के काम नइखे। ज्यादा ग्रंथ बतियोला के काम नइखे। वेद पुराण के बखान कइला के काम नइखे। न त एह बेरा के समय हो गइल बा कैसन जहाँ कहने की रघुकुल रीत सदा चली आई, त लल पुरनिया कहे कि चल हो बेअसवा ई सरवा अब कुछो न गाई। ऐसे अब नौका दुनिया में आवे के बाद तनी खाड़ हो जाना चनिया, खाड़ हो जा। ये बात है। अरे जिया, ये बात है। ढोरिया मार बेटा देखो पैसा नहीं लगल भगवान मच्छी बाबा। अरे क्या बात है बाबा? लाड़ बुढ़वा सकनी का बात है। ई ना कि गरम जवानी पर नौका में गाला कि गरम जवानी पर नरम नमरी झरी। हमरा का वही नहीं खियावा तलार पर हमरा का बोले ले बरला तू ही का धरा बैठा तन ढोरी जौन लोग के मजा आई। अरे चली एक टाइट बा हमरो से हाइट बधा के अखाड़ दी। एकरा गोहिरा ढोरी में दिया डाली, एकरा गोहिरा ढोरी में दिया डाली। ए बियास जी हमारा के खोदता साले खुदा खोदी करे आई बड़ा बट भागला की ना एही पर कहा तेरा निमन गाइले हम ये कुल लाड़ गावत रहे हमर ये खुदा खोदी करे आई बड़ा। हम गायम एगो और गायम तेही गइबे तो तोर बाप हमरा काहे के बोलेले बारे? जब ती अपना बियाह में तेही गइबे त हमरा काहे के बोलेले बाले? धर मार गा जाय दे बियास जी, ओकरे तिलक बा एगो और गा लेवे दी। हां हमरे कहेदार प्रोग्राम चलता देखिस बरबनु तो सबेरे पैसा बदला में द्वार पर घुरे पर गाड़ी में घूर दे।
बैठो चुपचाप आवा हो देखी एगो हमरे खाई लड़का के तिलक आई रहे, सब नाश्ता खातिर लाई रहे। जाए दो ऐसे मत बोला। और लड़का के तिलक तनी कम मिलत रहे तो लड़का के बाप छरियात रहे तो लड़का कहता कैसे कैसे? अरे जाए दो ये पापा तनी कमेला दहे जावा माल चाहिए करी खानी टाइम सटल रहो 24 घंटा नुरल रहो आगावा नगवा करत रहो नेवा। बाबू भाई देखो ना हो अपना साया के नीचे घुसा के अपना नहर के पानी हमारा मुड़िया पर छोड़ दलो। का हो ओइ सोने लइके के तू अपन बेटी देता रह छाका से मुंह में मुतवा ले त का हो जाई जे गाय के मूत्र चाना अमृत हो वही लौंडा के मूत्र मालूम बा का हो लौंडा के मूत्र पियला से देह एकदम तंदुरुस्त रहेला आ जौन लइका लौंडा के मूत्र पी लल ओकर कबो मृत्यु ना होला। हमार लइका लौंडा के मूत्र पी लल कब तो वो मर गइल यार साला जिया। ए पापा हम मरे के नहीं चाहत हम अमर होके के चाहत है। अबे सरवा खोदल करा चोदल करा के पानी पी के अमर होला। ए गुली गुरेठा तेरे जिला तेरे थाना अब तू गावा जुरो प्रोग्राम बानल काहे खाती बा वाह जौना के गावे कलूर न बजावे कलूर ऊ हमरा साथे चलल है तू गोला गावे लाड़बे के लेके तू बताई ना बताई आए बबुआ जानत रह जौना प्रोग्राम में लाड़ झाड़ नइखे हो ओ जा पब्लिक जुटत नइखे आ टिकट नइखे पब्लिक भाग जाता तो हम उहे गाए। तहार नाम का हो? मिष्टी। मिष्टी तो हमरो नाम है गुलिया जिला तेरा थाना। हां भाई सुनो प्यार के दीवाना के करिया थाना प्यार के दीवाना प्यार के दीवाना के करिया थाना का करिया जिला जवार हो तू वादा कर भाई हो जाएगा वही याद करी इंतजार तू वादा कर वही याद करी इंतजार तू वादा कर वही याद करी इंतजार। ये गाना के अंतरा तो बच्चा बच्चा सब जाने। हाँ हाँ हम जानते नहीं गाना के अंतरा कहने एकरा आगे का अंतरा हम गाले बेटे तो गा साथ ही गा लाड़ फरना था अब एकरा अंतरा भैया हां कि धल है धरावता ले या साला या बेदारो काम होतन या भाग साला बेटा के संगे संगे बापो चल गए छाका के मुंह लिए इहो हमर हो जा। कोनी के दुआरी पर हांडा चढ़ावे लायक नहीं खे मोछरदानी तो दूर के बात बा। चलो पापा यहाँ से चलो आ रुके ना कहाँ जाता नहीं देखो तनी कितना मजा होता माल एकदम टाइट बा 5 लाख रुपया लेके हम कोनो खइले नहीं की पूरा समाज में लगौले बानी। हम तो देहे जो मोछदानी देवे खातिर ले आइ रहनी हो लेकिन तनिक चाल स्वभाव से पता चलता है एगो साइकिल के कमानी लायक ने खसर। चला ए जी 1 मिनट ना रोक जाएगा खत्म 1200 सरवा ए जाता तो लाड़ से जाता रह जा हम अपना बेटा के बियाह यही दिन पर करब जा तू जा चल बेटा। साला काल हमरा द्वार पर से तिलक वापस गइल बा पूरा गांव में हमर थूथू हो गइल बा। ए त लाड़े के लड़ावा के नाच बाने के ओही के बारे तो वापस भागल बड़ सरो चुपचाप ना रहब लौंडा के नाच नचौला से भागल बा कि लौंडा के तोरा मुंह पियला से भागल बा। टेंशन मत लो वही डेट पर कोरान बांसान से लड़की के साथ रिश्ता लेके आइल बानी और वही ना जाए देम हाथ से। आहा
पापा हो लड़की तो एकदम जिला टॉप बिया घपा घप बिया। मतलब कि लड़का होई धक्का धक। आ बनी एते बैठ तो तेजवा तनी ठंडा बाबू जी का तो बबनी अपन तनी एड्रेस बताओ माता पिता के तनी नाम बताओ। माने रहुओ हद क देनी ओकरा एड्रेस से बियाह करे के बा कि ओकरा माता पिता से बियाह करे के बा। पहले ही बताओ तारा लड़का के तिलक काहे फिर फिरल ना फिरौले बानी इतना लंबा चौड़ा दुआर है इतना बढ़िया मकान आ खाली मच्छरदानी पे तिलक चढ़ावत रहे तो हम कहनी नट खाली मच्छरदानी पे मेरे बेटे के माथे पे मोर नहीं चढ़ेगा। तब लजाई भी लइया का कही ओई डेट पर हमार बियाह करावत रह कि गांव समाज में नाक ना कटी। शादी के रहुआ जरूरी बा हम 8 लाख रुपया लेम तब शादी कर। पापा हो ज्यादा सोचो मत अगर वही डेट पे करे के बाद तो साकार लो 3 लाख ज्यादा देवे के बाद 5 लाख तो पछले बड़ा। हम तो यार बनी। अरे तैयार बनी तो हथियार निकाल के धान पीटी चौकी एकदम टाइट बा। लेकिन हम लड़की के चला के दौड़ा के देखे हम लड़की में कोनो पॉइंट नहीं खेनू। बाक महाराज ए बनी तनी चल के डगर के देखाव तो। आए तनी फराका ऊपर उठावा था एड़ी खाला गोड़ पातर लगता। हाँ तनी उठा के दिखावा। हाँ बनी तनी देखा दो। ए तनी और ऊपर उठावा। ले मैं धुचुप बाबू वही तो पूरा खोल दलस। अभी अपना घर के इज्जत पिया। अरे तनी अपना घरे। सरवा का हो तारा के तनी से उठा के दिखावे के काहे लता पूरा खोल के दिखा देलू। अरे बाप रे बाप बाबू नी बियाह कर तनी घर के इज्जत तोपे खाती हई उगारे खाती ना तेरे साला ने। अरे बाप रे बाप होता मार दबा केरा हमार मेहरारू तू पे नहीं बा ससुर के छुआया बतरा पेना करे जा पेना और साला ते पेना मोर सामान में बाप के लाती याद अलग। ज्यादा सोचला समझला के जरूरत नहीं खे चलता फिरता स्टेशन ह केहू कूपन गिरा के चल जाई और रउआ त खास करके घर ही रहे के बा ई त सरवा बाहर चल जाई। हमरा रिश्ता मंजूर बा। अरे तो देरी कवना बात के चट मंगनी पट दिया। हई लो मजदानी दहेज में लो माकड़ा के जाल में तो फंसिए गइल बड़ आखिर तो बहिनी हमरे ही हो। रे सरवा इतना दिन से बतियात रहले हो तोरा ना बुझाइल कि उहे हियो। हमरा कहां से बुझाई सब दिन ही हमरा से छोटका मोबाइल से बतियावत रहल ऑडियो कॉल वीडियो कॉल ना। 8 लाख रुपया 1-2 बार में तो देबो ना का करी 10,000 का महीना किस्त बांध दी ना 2000 के। चलो 2000 का महीना के किस्त बांध देता नहीं। अब हमरा बहन के गजन ना होके के चाहिए अगर मच्छरदानी लगैला के बाद भी गर्मी होता तो तारे बेना डोलावे के पड़ी। ली बाबूजी मजदानी अगर हमरा बहन के कोठे गजन ना होके के चाहिए हम चलते ही सब प्रणाम चला हो। अब खरे खरे ओकनी के गाड़ कानी हरले बारा एही जैसे बाबा ला घर में ले जा मांग टिक आ घर में रखो। अब दूसरा का सोचता रहा लही मच्छरदानी आ लगा के काटो चानी जा लगा के मच्छरदानी